सर्वं स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्था हिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते। ॐ सर्वं स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्था हिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते। ॐ सर्वं स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्था हिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते। ॐ सर्वं स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्था हिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते। ॐ सर्वं स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्था हिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते। ॐ सर्वं स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्था हिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते। ॐ सर्वं स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्था हिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते। ॐ सर्वं स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्था हिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते। ॐ सर्वं स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्था हिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते। ॐ सर्वं स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्था हिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते। ॐ सर्वं स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्था हिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते। ॐ सर्वं स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्था हिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते। ॐ सर्वं स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्था हिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते। ॐ सर्वं स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्था हिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते। ॐ सर्वं स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्था हिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते। ॐ सर्वं स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्था हिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते। ॐ सर्वं स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्था हिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते। ॐ सर्वं स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्था हिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते। ॐ सर्वं स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्था हिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते। ॐ सर्वं स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्था हिनो देवी दुर्गे देवी नमस्तुते। ॐ सर्वं
सर्वं स्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्था हि नो देवी दुर्गे देवी नमस्तुते।